नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्र्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता भिक्खन्ताय रत्या भिक्खन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं गोपादित्वा येन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्त्रम् अट्टासि एकमन्त्रं पितृगोता देवता भगवन्तं गाताय अज्जगासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयन् प्रमाणा सुक्तानां ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमम् बहुसत्यं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च या वाचा एतं मङ्गलमुत्तमम् माता पितो वट्टानं पुत्रदारस्य सङ्गमो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानां च सङ्गमो अनवद्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापा मद्यपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता बालेन धम्मश्रवणम् एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च सोऽवचस्सता समनानां च दर्शनं बालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चारदर्शनं निब्बाणसच्चिक्रिया च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्सनकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वान् सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि वहङ्कलिके लभ्येव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सख्यश्च शृण्वन्तु भाषितं तस्मै भूतानि तामेत लभ्ये वित्तं करोत मानुषिया पदाय दिवाचरतो
ये बलिं तस्मायिने रक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाहुरं वा सग्गेतु वायं रत्नं पनीतं ननो समं अप्पि तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो कयं विरागं नमतं पनीतं यतज्जगासक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समधिकिञ्चिदं विदम्मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यं बुद्धसेट्टो परिहन्नहि शुचिं समाधिमानं तरिकन्यमाहो समाधिनाथेन समो न विद्यते इदं विदम्मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये पुग्गला अष्टशतं प्रसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेयासु गतस्य शावका एतेषु दिन्नानि माफलानि इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं नीते भक्तिभक्तामतं विकाय लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यतिन्दकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेभि असम्पकन्ति यो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरत्वं सुचेसितानि किञ्चापि देहं विबुधप्रमत्तारते भवं अक्रमं आदियं धीतं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो दर्शन सम्पदाय दयास्तु धम्मादयिता भान्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदच्चिकिञ्चि ततो अपाये च विप्रमुक्तो जटाभिटानानि अबभ्भो गातुम् इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबभ्भोतो तस्य पटिच्छादाय अबभ्रतादिष्टपदस्य उत्थायितं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो अनप्पगुम्भे अता बुद्धिखड्गे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशैनिवानगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो वरोहरज्ञो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशैतं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो कीनं पुराणं नवं नत्ति सम्भवं विरक्तचित्तायतिके भवन्निन्दे कीनबीजा विरुल्लितं दानिभ्वन्ति धीरायतायं
පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං ප්‍රණීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තනික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ කරණීය මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ඡ සක්ඛෝ යෝජ සෝජෝජ දුවචෝ චස්ස මුදුවනතිමානි සම්තොස්ස ගෝච සුපරෝච අපගිච්ඡෝච සල්ලෞක මුත්තේ සම්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ නච බුද්ධං සමාචරේ කිංතියේන ලින්නෝ පරේ උපවදෙය්‍යුං සුඛිනෝ ආකේමිනෝ හුන්තු සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේ චිපාන භූතත්තේ දසාවාතාවරාවා අනවසේසාදීගාවායේ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතුලා දිට්ඨාවායේ වද්දිට්ඨායේ දූරේ වසන්ති අවිදූරේ භූතාවා සම්භවේසීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා පරං නිකුබ්බේත ඥාති මන්නේත කත්තතිනං කං දීභ්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුතායේක පුත්ත මනුරක්ඛේ මම්පි සබ්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තං සබ්බ ලෝකස්මින් මාන සම්භාවයේ අපරිමාණං උද්දං අදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේරං අසපත්තං දිට්ඨං චරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මනේතං විහාරං ඉදමාහෝ දිට්ඨිං ච අනුපදම්ම සීලවා දස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනය්‍යගේ දන්නයි ජාතු ගබ්බසේයං ගුණරේදීති තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ